ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना। तुहला देख के मैं तुहर दीवानी हो गे हाँ। मोला ना तुहर से अति प्यार हो गे हे। I love all of you. का कहे ते, मोर प्रपोज करत हस? हाँ, हाँ, हाँ हो। मोला ना तुहर से अति प्यार हे। सकल ला देखे हस अपन आईना में? तोर सही पचासों झन टूरी मोर किचन में पोछा लगाथे। तभो ले आज तक मैं कोनो ल धरे छपके निया। त ओमा का हे राजा, मोर प्यार ला एक्सेप्ट कर ले ना। मैं तोला अति प्यार दिहा, तोला घर में नौकरानी रखे के जरूरते नहीं पड़े। कैसे, मोर घर के जतका काम ला तय करबे का? नहीं, मैं तोर रानी बन के रहिहा मोर राजा। अरे मोला रानी के कोई जरूरत नहीं है। मोर आगे पीछे पूरा विदेशी रशियन टूरी मन घूमत रथे। दादा, एकर पीछे तो रशियन टूरी मन घूमथे रे, बने अमीर कस लागत हे टूरा हा। मैं नहीं जाना, मैं तोर से प्यार करत हाँ। तै मोला नहीं मिलबे ना, त मैं जान सहित मर जहाँ। का कहे, मर जहाँ कहत हस तै हा? हाँ हो बे साले, कतका बिचाई टूरी हा मर जहाँ कहत हे। एक्सेप्ट कर ले ना एकर प्यार ला। अउ कतका फेंकबे? चुप साला दार वाला, कोन फेंकत बे? अब मोर कहे के मतलब अउ कतका तड़पाबे बिचाई टूरी ला? तै भले ही एकर से सुंदर टूरी पा जाबे, लेकिन एकर से ज्यादा प्यार करने वाली लड़की नहीं पास। ये बिचाई हा तो जमीन जायदाद में नहीं मरत हे। कैसे हो नोनी? ये बिचाई हा तो तोर बैकग्राउंड के बारे में कछु जानबे हो नहीं कहत हे, ना हो? हाँ हो, मैं एकर बारे में कुछ नहीं जाना, मैं एला सिर्फ प्यार करथा तेल जानथा। मोर प्यार ला एक्सेप्ट कर ले ना मोर राजा। मोर सही ते करिया आदमी प्रपोज करत हस ते मोर समझ में नहीं आत हे। तोला तो मोर ले अउ कतको अच्छा अच्छा टूरा मिल जाही त मोरे अंगत का भुलात हस? रंग रूप में का रखे हे, प्यार तो दिल से होथे ना। हालांकि ते करिया हस, लेकिन न दिल से बहुत बढ़िया हस। अब मोला ना तोरे सही आदमी के तलाश रहिसे। एकदम चॉकलेटी बॉय हस ते हा। तै तो मोर पूरा दिल ला खुश कर दे हे। मोर जिंदगी में तो लाखों करोड़ों लड़की आइस हे, लेकिन तोर सही गोठिया के आज तक कोनो दिल खुश नहीं करे हे। हाँ, मैं तोर प्यार ला एक्सेप्ट करत हाँ, I love you too. सही में? हाँ हो। हाँ त चल ना राजा, गिधौरी के फ्यूजन शॉपिंग मॉल जाबो। अउ ना उहाँ ले मोर बर कपड़ा लेके आबो। टूरी हा तो भारी ललची हे रे। अभी पटे 5 मिनट नहीं हुए, 5000 के खर्चा करवा दी कस लागत हे। का सोचत हस मोर राजा, चल ना जाबो। हाँ, हाँ, चल ना। हाँ गा गोल्डी भैया, तोर लूना गाड़ी कहाँ हे? त तोला का हो गे भारी, आज तै मोला भैया कहत हस? अरे यार, तै मोर ले बड़े हस त मैं तोला भैया नहीं कहिहा, त का कहिहा? मोला त लागत हे दाल में कुछ काला हे। नहीं, नहीं, दाल में कछु काला नहीं हे। त तै कैसे मोला आज भारी लड़वा के गोठियारत हस? कुछ न कुछ तोला मोर से काम होही। बाबू रे, तै अपन बिना फायदा के कोनो ला अतका प्यार से नहीं गोठियास। त जल्दी तोला काय चाहिए तेल बता। हाँ? मोला ना तो लूना गाड़ी चाहिए। जा ना लेके आबे तुमन के लूना ला। का कहे, लूना? हाँ हो, हाँ हो, जा ना लेके आबे। मांगत हस तै लूना, खा डारे हस का तंबाकू अउ चूना? हाँ? फेर ओ दे। कह दे हस तै आज कहा आदमी वाला बात। बाबू, एकरे बर तै अटक अटक के गोठियाथस, ते नहीं सुधरत हे। त साले तै लूना काय करबे बे? मैं ह ना लूना में चघ के खरौद के कॉलेज जहाँ। साला अभी तै आंगनबाड़ी में पढ़त ह त कॉलेज जा काय करबे बे? अबे गोल्डी, तै सफा जोजवा हस का बे? आदमी मन कॉलेज काबर जाथे तेला नहीं जानत हस? मैं का जानिहा बे? मोर ददा पुरखा म कोनो कॉलेज नहीं गे हन तभी तक। ये तो कुछ नहीं जाने कॉलेज के बारे में। मतलब एला चुतिया बनाना एकदम आसान हे। बताबे मालिक कुछ कॉलेज के बारे में। सुन एती बतात हँव मैं तोला कॉलेज के बारे में। The college is the name of any person plus S से खाए पिए के फ्री फंड में। अउ अपन छत्तीसगढ़ी भाषा में बोलबे त पूरा बफे सिस्टम, वो भी कैंटीन में। बाबू रे गोल्डी, तै का जानबे, कॉलेज के कैंटीन में ना एक से एक खाना खाए मिलथे, वो भी फ्री में। हैं? का कहे, सही में? हाँ हो बाबू रे, हमन अच्छू बच्चू मन के कॉलेज में एडमिशन करवा गे रहेन ना, त एक से एक खाए के बने रहिसे, सब ला मैं मरत ले उरक उरक के खाए रहें अउ थैली में भर के ना घर घलो लाए रहें। हैं? उसने त चल हमन जाबो बे। हाँ त जा ना तो लूना ला लेके आबे, तभे तो जाबो। हाँ हाँ चल, हमन के घरे कोत ले निकालबो। हाँ हाँ ठीक हे। दादा रे, आज के बड़का स्कूल। हाँ, अतका म तो पूरा गांव भर ल मध्यान्ह भोजन खवा दी चली ता। अबे साले गोलरी, तै सफा गधा चास। ये हा स्कूल थोड़ी ना बाबू रे, एला कॉलेज कथे, कॉलेज। तोर दिमाग म तो साले गोलरी खाइस पिया के किंदरत रथे। त नइ किंदरही बे साले, तैं हा तो कैंटीन म खाए बर मिलथे कहिके बलाए हस ता। चुप बे साले गोलरी, चला पहिली तो कॉलेज अंदर ले आबो, तेकर ले कैंटीन कोती जाबो। चल त ठीक हे। हो जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है, ओ कोई जन्नत की ओर नहीं इस कॉलेज की, वो तो लड़की है। ते ते टों, ते टों। वो मोरनी के जैसी चले, उसकी अदाएं कातिल भरी, जी चाहे उसके होंठ चूम लूं, हंस के उड़ा लूं उसकी हंसी। तुमन कोन बे साला हो, अउ कॉलेज म काय करत हा? अब हमन के भैया मन ह ना, ई कॉलेज म पढ़थे, त हमू मन ह घूमे आए हवन। तोर दीदी नइ पढ़े का यार कॉलेज म? मोर कोनो दीदी मन ह कॉलेज म नइ पढ़े, काबर कि मोर एको झन दीदी नइ हे। लेकिन तोर एको झन छोटे बहिनी होही, जे ह स्कूल म पढ़त होही, तेकर बारे म मोला बता। अउ बने गोरिया होही, तेला बताबे। त तोरे सही रेटपेठी टूरी या गोबरिन झक्कास होही, तेकर बारे म झन बताबे। काबर कि हमन के डिमांड थोकन ब्रांडेड रथे। चुप बे साले, नान बुचिनिया साले बेंठा दुपिला, आय बाय गोठियाथस रे। चला इहू साला के रैगिंग करबो। बे दांत ला देख तो रे, देख तोर मोबाइल म काकर टक टक मैसेज आत हे। तीन चार भाग टक टक करत हे बो बो। हाँ, दिखा, दिखा, मोर माल के मैसेज आए होही। काय मैसेज आए, काय मैसेज आए, बता ना बे भौजी के महू ला रे। दादा, तोर आंखें कान कइसे फरिया गे रे, मिले बलाए का भौजी हा? अबे भोभला, मोर अकाउंट ले तो तुरंत 10,000 रुपया कट गे रे। एक ह 4,000 कटे हे, दू ह 3-3 हजार। ओ कइसे उसे पैसा कट गे तबे दतला? तोर अकाउंट हैक वैक थोड़ी ना हो गे बे। महू ल समझ नहीं आथे, कइसे मोर अकाउंट के पैसा असने गायब हो गे ता? हमन हैकर अन बाबू रे, हैकर। अउ कइसे करिया तुमन हमन जगह? बाबू रे, जे मन हमन कर जानबूझ के कचर करथे ना, ते मन के अकाउंट के पैसा ऑटोमेटिक कटे के चालू हो जाथे। अउ करिया परेशान हमन ला। अभी तो बाबू तोर अकाउंट के सिर्फ 10,000 ला बस गायब करे हां। अगर मोला ते ज्यादा परेशान करी कुरा करबे ना, त पटवारी करा तुंहर परिवार भर के जतका भी जमीन जायदाद अउ संपत्ति के डाटा कंप्यूटर म होही ना ओकर, तेला क्लियर कर दहा। बाबू रे, हमन ला छोटे मोटे हैकर समझे के कोशिश झन करिहा। ये दादा, ये दे, 10 रुपया गायब होगे। फोन पे म दिखाथे, ए पाती के 10 रुपया साहू के गुपचुप ठेला म चल दिस। बाबू रे, अइसने छोटे मोटे हैकर समझे हस का मोला? आने आने आदमी मन के खाता म ट्रांसफर होही, आने आने आदमी मन के। ते जा ना पुलिस म केस करबे तभो हमन नी फंसन। अउ बाबू रे, ज्यादा होशियारी दिखाबे ना, त आतंकवादी मन के खाता से तोर खाता ला लिंक कर दहा, जेकर वजह से तोला भारत सरकार ह देशद्रोही साबित करके तोला फांसी म चढ़ा दिही। यार भाई, तैं मोर छोटे भाई अस यार, अउ छोटे भाई मन बड़े भाई मन संग असने करही का? मोला माफ कर दे मोर भाई, मोर अकाउंट ला सीधा कर दे यार। माफ कर दे भाई, माफ कर दे यार, टूरी पटाबो कहिके उधारी ले रहेन। टूरी मन ला घुमाबो कहिके कर्जा ले रहेन ओ पैसा ला। दे दे भाई, दे दे, पैसा ला वापिस कर दे यार। अगर तुमन ला तुमन के पैसा चाहिए वापिस, हाँ, त मोर दोस्त ला तुमन हा चला नाश्ता करवाहा, वो भी दबा के। ए बेचारा ला मैं ठग के कॉलेज लेके आए रहे, इहाँ के कैंटीन में फ्री में खाना मिलथे कहिके। हाँ भाई, ठीक है, तोर दोस्त ला फुल पेट नाश्ता करवा देबो, ओकर बाद ते हमन के पैसा ला वापिस करवा देबे। हाँ, त ठीक है, चला। अउ कुछु खाबे मोर राजा? अरे नहीं यार, ते बहुत खर्चा कर दे, बहुत खवा दे मोला। मोर बर 7000 के कपड़ा घलो ले दे हे, पूरा ते मोर दिल ला खुश कर दे हे। आज मैं ह तोर बर खर्चा करे हंव, अउ ए पाती आबो ना, त तै मोर बर खर्चा करबे। अरे कर देस ना ते छोटे आदमी वाला बात। तोला मैं अपन खुद के पर्सनल मॉल लेके जाहाँ, पर्सनल। तैं बोरा लेके आबे घर ले, बोरा, जे पसंद आई ना, तेला भरत जाबे बोरा में। ददा फुल पैसा वाला हे रोगहा हा। एकर खुद के पर्सनल मॉल हे कहात हे। बिलासपुर के मैग्नेटो मॉल एकरे थोड़ी ना होही तहाँ। पूरा पाँच-छह मंजिल हे ओहा, एकरे होही ना त पूरा सफर बोट के ले आहाँ। बच गेंव भोभला भिखारी के एटीएम कार्ड ल धरे रहें ता। आज वो भोभला के पैसा ल एकर ऊपर खर्चा करके एकर दिल ल पूरा जीत ले हें। अब एकर करा फुल खर्चा करवाहाँ। ओ काका, पूरा करिया। दा, तू देख तो रे, करिया काका ला साले भोभला के माल ला पटा डारिस कस लागत हे। बे साले करिया, का करत हस बे टूरी के संग मा? सुनत नइ हस, गोठियात हन ता। हाँ, चला भाग एकरा, चिल्लर नइ हे, चिल्लर नइ हे। बाद में, हाँ, बाद में एको करोड़ दे दिहाँ। अभी मोला डिस्टर्ब मत करा, मोर होने वाली डौकी कर बैठे मैं हा। कैसे बेबी? अरे दे दो ना बेबी, एको 10-5 हजार दे दो बच्चे लोग को। साला करिया, टूरी पागे हस त चिन्हत नइ हस हमन ला। खाए बर पैसा हे साला, होटल में आके बैठे हस। साला कॉलेज बर्फ के पेटी में बैठ के आए हस। चल जाबे घर, हमन जात हन। देखो ना बेबी, ये लोग क्या बोल रहे हो तो सुन लो ना। साक्षी यादव भिलाई से, परम बाबू गलगलाडी, राघवेंद्र राजपूत, अखिल फोटोग्राफी, गौतम भारती, मलिक साहू, सिद्धार्थ यादव, जनक गिरी लहरे, राजा भाई और लोकेश भाई बिलासपुर से, राम नारायण देवांगन बिलाईगढ़, राम प्रकाश कश्यप, केशव प्रसाद सरगुजा, कान्हा साहू, अनिल टंडन जैजैपुर, चित्रेश साहू, करण सहसहा से, हिमांशु यादव, सूर्या भाई। संगी हो, वीडियो शेयर कर दे करा यार, धन्यवाद।